सभिनी ॾिसंदड़नि खे सिंध जे सकाफ़ती ॾिहाड़े जूं वाधायूं हुजनि। उर्दू पंजाबी पश्तो छालाए क़याम बोली हिन सिंध में जनम माजी जल ॾिनी अलोली हिन सिंध में जनम माजी जल ॾिनी अलोली उर्दू पंजाबी सिंध जी सकाफ़त जा केतिरा ई पहलू आहिनि। हर पहलू पंहिंजे अंदरि अलॻि काइनात रखे थो। सिंध जी सुहिणी ऐं मलूक सकाफ़त ते ॻाल्हाइजे त घणो वक़्तु लॻी वेंदो। अॼु हिन सकाफ़ती ॾींहं ते असां पंहिंजे क़ौमी शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे नज़रिए खे पाकिस्तान जे क़ौमी शाइर अलामा इक़बाल जे नज़रिए सां भेटे रहिया आहियूं। हक़ीक़तुनि ॾिसिजे त लतीफ़ ऐं इक़बाल जे ख़्यालनि में ज़मीन आसमान जो तफ़ावत आहे ऐं ॿिन्ही जी भेट करण बि हिक क़िस्म जी नाइंसाफ़ी आहे। पर तंहिं बावजूद बि जीअं असांजे मथां ज़ोरी इक़बाल खे क़ौमी शाइर करे मढ़ियो वञे थो, तंहिं करे अचो त ॾिसूं छा वाक़ई इक़बाल लतीफ़ जेतिरो वसी नज़र ऐं वतन दोस्त शाइर हो। जेकॾहिं गौर सां ॾिसिजे त शाह साईं ऐं डॉक्टर इक़बाल में केतिरियूं ई ॻाल्हियूं हिक जहिड़ियूं आहिनि। लतीफ़ ऐं इक़बाल ॿई हिक ख़ुदा ऐं आख़िरी नबीअ जा क़ाइल हुआ। लतीफ़ पंहिंजे मज़हबी अक़ीदे जो इज़हार कंदे चवे थो त वहदहू ला शरीक लहू जॾहिं चयो जिन तिन मञियो मोहम्मद कारणे हेजां साण हीअं तॾहिं मंझां तिन अवतड़ कोन ओलियो। साॻी ॻाल्हि अलामा इक़बाल पंहिंजी शाइरीअ में हिन रीति करे थो। ब मुस्तफ़ा बरसाने ख़्वेशरा के दीन हमाउस्त अगर बऊ न रसीदी तमाम बूलह भी अस्त मकाम ख़्वेश अगर ख्वाही दरीन दीर बहक दिल बंदो राह मुस्तफ़ा गीर। शाह लतीफ़ ऐं डॉक्टर इक़बाल ॿिन्ही ते मसनवी रूम जो पिणु वॾो असरु वेठल हो। लतीफ़ रूमीअ जे बारे में चवे थो त तालिब कसर सूंह सर इहा रूमीअ जी रूह जिनी ॾिठी जूए तिनी पुछियो की न की। अलामा इक़बाल पिणु साॻी ॻाल्हि करे थो। बाज़ बर ख्वानम ज़फ़ैज़े पीर रूम दफ़्तर सरबस्ता इसरार उलूम पीर रूमी खाकरा अक्सीर कर अज़ गुबारम जलवाहा तमीर कर। हाणे अचो त ॾिसूं इक़बाल ऐं लतीफ़ हिक ॿिए खां कीअं मुख़्तलिफ़ हुआ। हिन मसइले ते शाह साहब ऐं इक़बाल जो नुक़्ता नज़र बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे। शाह साहब वहदतुल वजूद जो क़ाइल आहे ऐं शाह साईं वहदत मां कसरत जी पैदा थियण जे नज़रिए जो हामी आहे। हिन कसरत खे का जुदा हस्ती नथे मञियो। उन लाइ शाह साईं फरमायो पढ़ाॾो सोई सॾु वरवाईअ जो जेलही हुआ अॻे ई गॾु ॿुधण में ॿथिया। इक़बाल वहदतुल वजूद बजाए वहदतुल शहूद जो क़ाइल हो। इक़बाल मुताबिक़ ख़ालिक ऐं मख़लूक पंहिंजे जोहर में ॿ अलॻि वजूद आहिनि। इक़बाल मुताबिक़ बंदो आला इख़लाक़ ऐं इस्लाम जे रहबरीअ जे ज़रिए ख़ुदा जे एतिरो त क़रीब थी सघे थो जो ख़ुदा जी ज़ात सां हुजत करे सघे थो, जॾहिं त संदसि पंहिंजी सीरत में को बि इस्लामी आला इख़लाक़ी गुण मौजूदु कोन हो। खुद ही कोकर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रज़ा क्या। इक़बाल ख़ुदा सां अहिड़ी वेझड़ाईअ जो ज़रियो सिर्फ़ु शरीयत इस्लाम खे तस्लीम करे थो ऐं इस्लाम खे ई इंसानियत जी रहबरी जो दीन सम्झे थो। संदसि नज़र में ॿिया सभु मज़हब मनसूख़ ऐं इंसान जी रहबरी करण जे लाइक़ु न आहिनि। क़ौमियत जे मसइले ते पिणु इक़बाल ऐं लतीफ़ अलॻि अलॻि सोचनि था। लतीफ़ सिंधियुनि खे जुदागाना क़ौम कोठणु को गुनाह नथो सम्झे। लतीफ़ मज़हब जे आधार ते क़ौम जोड़ण वारे ख़्याल जो मुख़ालिफ़ हो।
लतीफ़ मुस्लमान तोड़े हिंदुनि समेत सभिनी मज़हबनि जे माण्हुनि खे सिंधी सम्झियो थे। उहो ई सबबु हो जो पाण हिंदुनि सन्यासियुनि खाहोड़ियुनि जोगियुनि जे तन खे तस्या ॾियण वारे राह खे बि मार्फत जी राह कोठण खां नथे मुड़ियो। संदसि लाइ सिंध जे हिंदू राजाउनि लाखे फुलाणीअ पुनरे बुडाम ऐं राय ॾियाच लाइ बि इहा ई क़ौमी उनसियत आहे। संदसि सूरमियुनि मां बि मारवी ऐं मूमल हिंदू आहिनि। उन लाइ लतीफ़ फरमायो, देसी सेण कजनि परदेसी कड़ा पिरी। जॾहिं त इक़बाल मज़हबी क़ौमियत जो हामी हो। हिन मुताबिक़ मुस्लमान हिकु क़ौम आहिनि। इक़बाल मुल्क, नस्ल, रंग वग़ैरह जी बुनियाद ते क़ौमुनि जे नज़रिए खे फ़रसूदा ऐं नुक़सानकार सम्झियो थे। मुस्लमाननि जे मुख़्तलिफ़ क़ौमुनि जी मौजूदगीअ में जॾहिं सिर्फ़ु अरबनि में ई इराक़ियुनि, शामियुनि, मिस्रियुनि वग़ैरह साॻी ॿोली ॻाल्हाईंदे बि हिक ॿिए खे जाग्राफ़ियाई तौरु अलॻि क़ौमूं सम्झियो थे, तॾहिं बि उन्हनि तारीख़ी हक़ीक़तुनि जो उबतड़ इक़बाल वटि सिर्फ़ु हिकु ई मज़हबी क़ौम आला हुई, जेकी मुस्लमान हुआ। मुस्लमाननि जे आलापणे जी तलक़ीन कंदे इक़बाल चयो, अपनी मिल्लत पर कयास अक़वाम मग़रिब से न कर, ख़ास है तरकीब में कौम रसूल हाशिम। हुबुल वतनीअ जे मसइले ते पिणु लतीफ़ ऐं इक़बाल हिक ॿिए जे ख़िलाफ़ आहिनि। शाह साहिब जी सॼी फ़िलासफ़ी वतन जे बुनियाद ते बीहारियल हुई। शाह साईं वतन जे हुब खे ईमान जो जुज़ ते कोठियो। शाह साहिब सिंध में रहंदड़ सभिनीनि खे सिंधी सम्झियो थे ऐं हू रंग नस्ल जे बुनियाद ते कंहिंखे बि घटि वधि न सम्झंदो हो। आऊं कीअं छॾियां सूमरा तिन पंहारनि पचार। लतीफ़ किथे बि हूंदो हो त वतन यादि हूंदो हो। लतीफ़ खे पंहिंजे वतन सां बेहद मोहबत हूंदी हुई। क़िस्मत आंदियूं कूंजड़ियूं वतन संदन रोह, या वरी भिरी जिनी जे भाण पसां मुल्क मलीर जो। इक़बाल हुबुल वतनी या वतन परस्तीअ जो सख़्तु मुखालिफ़ हो। इक़बाल वतन जी मोहबत या वतन परस्तीअ खे बुत परस्तीअ सां तशबीह ॾींदे वतन दोस्तीअ खे मज़हब लाइ ज़हर कातिल सम्झंदो हो। इन ताज़ा खुदाओं में बड़ा सबसे वतन है, जो पेरहन इसका है वो मज़हब का कफन है। जॾहिं त पहिरीं महाभारी जंग जे वक़्तु इक़बाल हिंदुस्तान ते क़ाबिज़ धारी अंग्रेज़ी क़ौम जे हक़ में क़सीदा बि लिखिया हुआ। लतीफ़ मज़हब खे सियासत खां अलॻि करे हलाइण जो हामी हो। लतीफ़ वटि सियासत अलॻि शइ हुई ऐं मज़हब माण्हुनि जो ज़ाती मसइलो हो। लतीफ़ तारीख़ी मुशाहिदनि मां उहो सिखियो त मुस्लमाननि जी अक्सरियत वटि न सही इस्लाम जो तसवर बाक़ी रहियल हो, न ई हुक्मरान तबिके में ख़ुदा शनासी ऐं ख़िदमत ख़ल्क़ जो जज़्बो मौजूदु हो। उन लाइ लतीफ़ मज़हबी या इस्लामी हुक्मरानीअ जे ख़्याल जे सख़्तु ख़िलाफ़ हो। विया से वींझार हीरो लाल विंधीन जे। लतीफ़ खे ॼाण हुई त मज़हबी हुकूमतूं अवाम जे भलाईअ बदिरां दीन खे ज़ाती फ़ाइदनि में इस्तेमालु कंदियूं आहिनि। फिरिया पसी फीण खरियनि खीर न चखियो, दुनिया ख़ातिर दीन विञाए विलाह थिया। इक़बाल सियासत ऐं मज़हब खे गॾु हलाइण जो हामी हो। हिन दुनिया जे कारोबार खे मज़हब खां अलॻि नथे सम्झो। अॼु जीअं दुनिया जे जदीद मुआशरनि में मज़हब ऐं सियासत जे अलहदगीअ जे करे जेका तरक़ी थी आहे, इक़बाल उन जो सख़्तु मुखालिफ़ हो। हिन वटि सिर्फ़ु इस्लामी रहबरीअ लाइ वाहिद ज़रियो हो। इक़बाल जो चवणु हो त सियासत ऐं हुकूमत दीन खां जुदा थियण बाद बेरूह थी वेंदा आहिनि। इक़बाल हर कानून में दीन जे शामिल करण जो क़ाइल हो। उन खां सवाइ हर कानून मां जान निकिरी वेंदी हुई। इक़बाल दीन खां सवाइ सियासत खे चंगेज़ी कोठींदो हो। जुदा हो दीन से सियासत तो रह जाती है चंगेज़ी। शाह साहिब कॾहिं बि सवाइ पाण बचाइण ऐं ग़ुलामीअ खां आज़ादी हासिल करण जे तलवार खणण जी सलाह न ॾिनी हुई।
हू अगराई ऐं उरह ज़ोराई कोई कहिड़े बि नाले में हुजे उन जे बरख़िलाफ़ हू चवनी तूं मचो वातां वराए, अगराई जो करे ख़ता सो खाए। ॿिए तरफ़ इक़बाल जारिहाना ज़हनत जो हामी हो। सॼी दुनिया में इस्लाम फैलाइण, जहाद ऐं जंग करण जी तलक़ीन कंदड़ हो। हू हर वक़्तु मुस्लमाननि खे यादि ॾियारींदो हो त उहे तलवारनि जे पाछे में पलजंदे जवान थिया आहिनि। बनुक्ता सरगुज़श्ते मिल्लत बेज़ा से है पैदा कि अक़वाम ज़मी एशिया का पासबां तू है। या वरी ॿिए हंधि इक़बाल चवे थो त नहीं तेरा नशेमन कसरे सुल्तानी के गुंबद पर तू शाही है बसेरा कर पहाड़ों की चट्टानों में। जेकॾहिं मथे बयानु कयल नुक़्तनि जे पेश नज़र ॾिसिजे त शाह साहब जी तालीम मुसावात ऐं जमूरत तरफ़ छिके थो, मगर इक़बाल फ़स्तायत ऐं क़ौमी बरतरी जो सबक़ु सेखारे थो। लतीफ़ हर नस्ल ज़ात मज़हब खां पाक थी चवे थो त कान पुछे थो ज़ात जे आया से अॻे। शाह साहब सिंधियुनि खे दुनिया जे क़ौमुनि अॻियां बिना कंहिं मज़हब जे तमीज़ जे आज़ाद ऐं तरक़ी याफ़्ता ॾिसणु चाहे थो। साईं सदाईं करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करे। जॾहिं त इक़बाल सिर्फ़ु मुस्लमाननि जी तरक़ीअ जो हामी आहे। मुस्लमाननि खां सवाइ दुनिया जी सॼी आबादीअ खे हू ग़ुलाम करण जो हामी आहे। साॻीअ रीति जीअं हिटलर नस्ल जे बुनियाद ते जर्मननि जे ॿियनि क़ौमुनि मथां बरतरीअ जो क़ाइल हो। अव्हां खे हीअ रिपोर्ट ॿुधण बैदि लतीफ़ ऐं इक़बाल में कहिड़ो शाइर वसी नज़र मालूम थियो? कमेंट्स ज़रूरु कंदा। ॾिसंदा रहो इन्फो सिंधी। पंजाबी पश्तो छालाए क़याम ॿोली, हिन सिंध में जनम माजी जल ॾिनी अलोली, हिन सिंध में जनम माजी जल ॾिनी अलोली। उर्दू पंजाबी पश्तो छालाए क़याम ॿोली, हिन सिंध में जनम माजी जल ॾिनी अलोली, हिन सिंध में जनम माजी